अच्छा, हमने को श्रोता समाज कितना बदलल बा जिस सुनता जैसे गढ़ा महोत्सव तो बहुत दिन तरह के श्रोता बड़े श्रोता तो पहले मैंने उतरले अच्छा बुरा तो हमेशा बा काल्हो अच्छा सुने वाला आदमी रहे बुरा सुने वाला आदमी रहे आजो सुने वाला बड़े अच्छा बुरा दोनों बड़े ये तो ना ओकर श्रोता बटल बड़े तो वो ट्रक में बाजेला का अंतर हमनी में ओल में अंतर ये बा वो ट्रक में ट्रैक्टर में बाजेला हमनी के मारुति में बाजिले जा आ घर में बाजिले जा घर परिवार जहाँ परिवार में बाजिले जा ये दो तबका बा ये बा वो लोग बहरी बाजेला जी। अब वो जो राही जी का चाहे केसरी जी का कुछ गीत रहला हमसा ओकरा में तो भरतो फेर वो गोले हां भगवान तो कोनो ओकर एक आध लाइन कोन राही जी के जय जो राही जी वाला सुनाओ भैया राही जी वाला कोनो बताइए गोपाल जी का अनुरोध केसरी जी वाला से तो हम शुरुए कनिया हाँ। भैया गौले बने ना अच्छा जी यही सही करे गाना से शुरुआत हाँ राही जी के गाना बहुत हम गोले बनी जितना कोनो अगर याद होके एक आध लाइन हमने का माने अभी का साड़िए चाहिए बा अरे वो के गाई है अभी बगीचा में बगीचा में निर्गुण गानो लेकिन ये बड़ा अच्छा अनुभव है बस संगे बैठ के बतियावल रउआ संगे का माने अगर हमने के समय के दूगो दिग्गज आदमी बैठल बान वो काम हम एगो बाहर के नाव से के घुसल बानी लेकिन बड़ा अच्छा लगा था। अच्छा गाना तले सोचत रह तले कुछ बतियाव तो रह जाओ ई की भरत भैया के शौक भैया बगीचा लगावल बाटे और का शौक बा भैया हमार शौक बगीचा तर मने ठीके बा लागल बा खेती बा बगीचा बा हमरा ई कुल करे में मंदिर भी बनौले बाने भैया मंदिर भी बनौले बनी आश्रम बनौले बनी जा साधु रहला लोग हाँ अच्छा हाँ, ये आश्रम है भैया जमीन अपन देके आश्रम बनल बा जा साधु रहला लोग अच्छा केतना एगो तब तो मैंने एगो जो हमने के भोजपुरी लोग का मतलब के संपूर्ण संस्कृति कहल जाओ ए जा जियतिया नु अपने आप में ही भोजपुरी बाने भरत शर्मा माने भोजपुरी एकदम सही वो पूरी संस्कृति जीवित है संस्कृति जी हमरा गांव में अच्छा लगेला हम दिल्ली हमार मकान बा 2 करोड़ रुपए के ताला मारल बा काहे कि अब मुखिया होली तो मेरा रू तले पहले हो जा अब मुखिया हो गली तो चले ले जा ये गोरी नया बात मिल जाने कहता तो ओ घरवा के भाड़ा 35,000 बा पर मंथ बाकी ताला मारल बा क्योंकि दिल्ली देखी ताला मारल 3 वर्ष हो गई बनारस बा बनारसो बड़ुए ओ नीचे स्टूडियो बा ऊपर घर बा बाकी 5-7 दिन में एक दिन जाइले जाके उजा कुछ देखना करके फिर भाग के घर ही आके रही हमरा ए जे निक लागी अच्छा हीरो तारा कौन पसंद है भैया हीरो हाँ हिंदी फिल्म के बताओ धर्मेंद्र भी हमारे फिल्म है अमिताभ बच्चन भी हीरोइन हेमा मालिनी वाह अच्छा भोजपुरी में कोनो एक्टर हीरो जोन आज बाने उमे आपके शहीद कुमार है आज अभी जे आज के केहू काहे के ना के वो तरह के नहीं के देख ल आजकल के जे भी भोजपुरी के हीरो बा उनकर फिल्म देख लो मैंने कोनो भोजपुरी फिल्म हम यदि देखे जाई तो हम ओमे जैसे हनुमान जी कहले 9 लाख आर दिहली माई सीता जी यही हनुमान जी तारा के खुश होके दे तनी 9 लाख आर तारा के तो मालवा तुर दातवा से काट हो के बिक 2-4 बजे बिकले तो विभीषण कहले जे ई का करता रहा माई तारा कितना तिहार दिलिया तू फेंक ले जा तारा तुर के बानर ये से कहल बानर आदि के सवाद का जानी कहता नु तो कहले जब ये खोजतनी कि एमे मलवा में राम बाड़े कि ना राम यदि मलवा में नहीं खन तो ये हमारा खातिर बेकार बा कोनो मतलब के नहीं तो का कहतनी हां भोजपुरी हीरो लोग पर आज के दौर में जो आज का एक्टर बने तो या हीरो आज के दौर में जोन बड़ुए आज के हीरो देखते बनी जब हम फिल्म देखे जाई तो में हम देखब जे गांव बाकी ना में खपड़ेला घर बाकी ना द्वार पर तो हमारे भोजपुरी बिया कि ना बैलगाड़ी बाकी ना बैलगाड़ी बाकी ना खाटी बाकी ना पलानी बाकी ना टूटई एथी दुआर बाकी ना हां
कच्ची रोड बाकी ना, बाग बगीचा खलिहान, इहे कुल हमनी के जी बाजी जी आ वो ना मात्र कुछ देखे के मिलबे न करियो में, ना मतलब कुछ न देखे के मेरी हमनी के माई के उम्र अभी माई बाड़ी रही है सब जो पल्लू हेजल रही वो घर जी जी आ वो हीरोइन में जाई देखी तो हेजल पहले बिया कच्ची अब का हो तो भोजपुरी फिल्म हो ये नहीं है भोजपुरी फिल्म ही नहीं है, सही बात। का देखी जाए बताइए काहे कहब जो वो अथी बा भैया सही बात बता रहे हम हूँ आज के तारीख में हमार तो दूगो फिल्मों बनल बा, हम अपने फिल्म कुणाल जी रहले कुणाल हाँ जी राउत फिल्म तो रही है जी कुणाल जी रहले जी यहाँ तकले जी जी बढ़िया रहे, ठीक रहे वजह तक कुणाल पूरी जी देखल तकले जा एकदम साफा सुथरा रहे, जो कल्चर हमने के लौकत रहे वो देखत रहे। ओकरा बाद अच्छा अब वहीं भोजपुरी फिल्म के हमने के नाम देते एगो गंगा मैया तो पीरी चढ़बो से चालू हो अरे ले ला बस 2-4-5 गो शुरुआती फिल्म बड़ी दौर सा के फिल्म के कहाँ के उदाहरण रहला कि भोजपुरी तो रहुआ ना फिल्म में एगो कैले नहीं हमारे बन रहे भाई होके भाई होके तो भरत नियन एगो अच्छा फिल्म ओकरा पहिले। में रहे। तो अभी के दौर बा तो लोग हमें बुझे कि तरुआ तो अभी तो कई हजार कुछ 5-7 हजार गाने गा चुके लोग खूब जाए 4,500 हाँ, अच्छा मैंने ये बताई हमने के यदि फिल्म में चल गोरती जा हीरो हो गोरती जा तो एक का दुर्दशा भई रहे जब हमने के बानी जा अभी तभी आल बा बहुत अच्छा एकदम सही बात कम हमने से के कम में ना रहती जा हाँ। तो ये में कौन हाल भई रही हाँ। ये जान के हम ना गोनी फिल्म में ना तो हमारे पहले के थोड़ी बम्बे गो रहे बम्बई इनका के ऑफर कब कब गए रही अब अथी में रहुआ भी 91 में नदिया के ना, पार हमसे के पहले नदिया के नदिया के पार के फिल्म चलो चलो नदिया के पार वो के एल्बम रहे हमसे भेंट होके थोड़ा सा पहले ओकर शूटिंग बम्बई में बड़ी कायदे से कइल बहुत कायदे आजो बड़ू ओकर कायदे ऑफर आइल से कि स्मार्ट तो और न रहले घरी एक एगो गीत के केहू रहे ना भोजपुरी में ना अकेले रहला एक एगो गीत के फिल्म बा 2.5 लाख के एक एगो गीतिया सोची वो घरी क्या रही आज आजकल 10 गो गीत फिल्म दिया जाता ऑटो गीत 8,000 में 15,000 में ई नकार देलन कि भाई हम फिल्म हम बनाए ना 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 आई तो एगो मित्र हैं सजधर सिंह तक बरियन बनवावले हमको जे मित्र के गोरल है एगो कदनी या हमरो दूगो बनल तो बरियने पूरी बना गायकी हम ना छोड़ल से कि जाइब नु तो कहे से कि तनी हो जा पनिया में लंगते जाए के बाकी से कथू हां या अपना हिसाब से ना जी, जी, डायरेक्टर और प्रोड्यूसर हमारा मन न रही हमनी के मिजाज में फिट ना हो पाई हमनी के गीत भोजपुरी फिल्म में मुखड़ा लेके हमारा भैया के बहुत गावल बा अच्छा ये बताई जतना गंदा गावे वाला बोलगर गीत गावे वाला अश्लील गीत गावे वाला रहले एजा उमय हीरो बनसा सही बात है सही बात बा। अच्छा अक्सर ये होला कि गायक नायक गायक लोग होत रहता है मनोज भोजपुरी तिवारी से शुरू भइल ना जी, जी, कलाकार जी। जो गवैया बा मनोज तिवारी पहला गायक वो तो बच हीरो गइले भइले। तो वो बच गइले ठीक बा। निकल गइले ठीक तिवारी करके के निकल में बड़ी गइले बढ़िया से अपन बिल्कुल निभाई ठीक बा, लेले ठीक बा। मनोज तिवारी के बाद ट्रेड शुरू भइल कि जे गायक बाटे खूबसूरत उहे तरीका के नायक होखे लागल। नायक हो गेल चूंकि पब्लिसिटी नहीं करे के बनाओ ना कहल भाई वो ट्रेड चल गई आ वो ट्रेड चल रहल बा उहे हावी भाई बड़ा